चल लिकड़। माँ। चल। माँ! के तन्ने धोखांगे हम, जब तू एक बालक नहीं दे सकती हमने? तो माँ दे दूंगी, के बात होगी? घणे साल कोनी होए ब्याह ने, 3 ए साल होए हैं। 3 साल थोड़े ना होते, आंधी हो जा तो हो जा बालक। किसने ठप्पा लगा दिया मेरे ऊपर बांझ का? और थम क्यों मेरे ऊपर प्रेशर गेरण लाग रहे हो? मैं लाण लाग रही, बाट क्यां की देखै है तू? जे इब तै पहले बालक हो लेता ना, इब ती पायां बाजता हांडै रे। बस माँ, एक लुगाई की या जिंदगी हो है, ब्याह हो गया अर बालक जाम जाम गेर दो। क्यां तै उसकी अपनी खुशी, अपनी इच्छा, अपनी मर्जी कुछ ना होता। अपनी खुशियां ने अपने सिर पे धर के नाच, म्हारा पैंडा छोड़, मैं तो दूसरा ब्याह लूंगी मेरे छोरे ने। माँ किसी बात करण लाग रही है, 2-2 3-3 साल ब्याह होया पाछे दोबारा ब्याह करया करें के? हाँ तो मन्ने पोता पोती चाहिए, किमे हो, बालक होना चाहिए। तो माँ सुनीता ने दे रखे ना दो दो पोते, तू उन्ने खिला लिया कर, उन्ने कदे गोदी में भी कोन लेवे। सुनीता के बालक उसके हैं और तेरे दूसरा बेटा मेरा, उसकी वंशबेल क्यूकर चालेगी? हाँ तो चाल जाएगी ना, इसी देर कोनी होई वंशबेल चलाण ने। और थम मन्ने साफ साफ बता दो ना कि थम कहना के चाहो, बालकां तै थमने लोभ भी के है? मैं बस न्यू ए कहना चाहूँ हूँ, अक म्हारा गैला छोड़ तू। ब्याह होया जब इसा ए दान दहेज मिल्या था, न्यू सोचूं थी किमे पोता पोती होगा ना, जब आ जाएगा घर में किमे। अरे! पर ना, तू क्यां ने बालक जामै है? क्यों बहू के गेली पड़ी रह सै सारी हाण, तन्ने शर्म कोनी आवै थोड़ी बहुत? शर्म तो इसने आनी चाहिए। बेटा, बेटा इसका हाथ में सै, अरे भगवान देगा जिद हो जाएगा। बात बेटा की ना है। तो? बात बालक की है, छोरा हो चाहे छोरी। बाबू, बात दान दहेज की है। माँ वा कमी पूरी करना चाहवै है जो मेरे पीहरियां पे ब्याह के टाइम पे रह गई थी। ये तो माँ ल्या दूंगी, भर दूंगी थारा घर, हो जाएंगे बालक, पर नू मत तासो मन्ने, मैं भी किसे की बेटी हूँ। तो बेटी है ना, तो बेटी आले काम कर, घर बसा अपना। अरे घर बसा रख्या है, और किस तरह बसाओगी? दाऊ तेरा आगा आगा काम करे सै, तेरी सेवा करे सै, टेम पर रोटी, टेम पर चा, और के चाहिए तन्ने? स्याणा तू भी बावला हो रहा है, बालकां बिना किसा घर? अरे, सही कहा बाबू। फेर बात। बालकां बिना घर नहीं माँ, नू कहो ना, के दान दहेज बिना किसा घर, छुच्चक बिना किसा घर, सोने की टूम बिना किसा घर, ये सब चाहिए ना। हाँ तो के झूठा लोभ है? बेटे जाम राखे हैं, बेटे ने ब्याहूंगी तो दान दहेज भी चाहिए। रहण दे दान दहेज आली, तन्ने कोनी बेरा, तड़के इनके घरक्यां ने केस कर दिया ना, तो जेल में पां मारेगी। अर एक बात बताऊं, अपना कमाए तो सरेगा, दूसरा धन तो धन ना होंदा। कदे स्याणी बणदी हो, चाहिए इसने। बेटी, तू जा भीतर। एक बात तो कहना चाहूंगी माँ, सुनीता खूब धन ल्याई बताई, कड़ै है वो धन? बह गया ना? साची कह्या करें बड्डे स्याणे, धन दे जा बह जा और छाती फुका रह जा, इसे काम मत करियो। घणा ज्ञान ना बांटे, जा भीतर। अरे ठीक कहण लाग रही है, तेरे समझ में कोनी आवे। अगला बेटी दे दे सै, तो नू सोच ले सब किमे दे दिया। पर ना, तेरे समझ में कोनी आवे। मेरे कोन्या आवे समझ में, तू रे यार समझण ने बतेरा सै। बतेरा, इस बोड़िया ने किमे नहीं कह देगी, दान दहेज खातर, अक औलाद खातर, समझ गई? कहण दे है तू, जब बीच में आण बड़ै है। बीच में आण है, इसका बालक होगा तो ठीक सै, नहीं तो गोद ले लेंगे, समझ गई? स्याणा, थोड़े दिन बाट देखूं हूँ, जे का बालक हो गया तो ठीक, ना तो मेरे छोरे ने दूसरे ब्याहूंगी। के कमी है मेरे बेटे में? ब्याह होगी दूसरे, तू ऐसे रहेगी घर में, ब्याह होगी। देख लूंगी, टाइम आण दे बे। अरे सब बालक हो जाएंगे, पर तेरे तो समाई कोनी। कितनी समाई रखूं? कितनी? 3 साल हो लिए। फिर उम्र बीत गई, ये भैया बूढ़ी होगी, हो जाएंगे। आगे आगे ना भागे, जवाब दे मेरी बात का, मेरी किताब मात्र। तो रुपये क्यां तै निकाले मेरे? मैं एक बताऊं धरती, फालतू बातें जवाब मेरे पे है कोनी यार, मेरे गैल ना पड़्या कर, सौ बै कह राखी, तन्ने मुंह पर रैपटा मारूंगा। तो भाई तन्ने भी बेरा है, मैं रुपये एक एक जोड़ू हूँ, ठीक सै, माँ किराया का देवे ना, उन माँ तो जोड़ जोड़ कर फिर फार्म भरण खातर जोड़ रखे थे मन्ने, तू काढ ले गया उनने फट देसी ने। हाँ, मैं चोर सूं ना, हैं? तू चोर ए बण रहा है घर की घर में। बात ले, मुंह पे मारूंगा, मान जा, धरती में जाके लगेगी। तू बस अपने बाबू कन चाल। चाल बाबू धोरै, मार देगा। जेल कराओगी, बाबू धोरै चाल, देख सुपर से। म्हारा भी अमित ने एक मोटरसाइकिल ल्या दूं। बाबू। और ले लूंगा, और को लिए तू। बाबू। क्या हो गया रे? बाबू समझा ले इसने, ना पिटेगी यार पे। बाबू इसने देख लो, मेरे रुपये काढ लिए किताब मां तै इसने। बाबू मेरे पे इल्जाम क्यों लाना रही, समझ कोनी आंदी मेरे तो। ओए, हाँ। कित्ते बैंक भर लिए तन्ने रुपया के, हैं? बाबू माँ रोज की 200 रुपये दे, उन मां तै जोड़ेड़े थे मेरे। देख ले बाबू, रोज के 200 रुपये दे तेरे तै? 5000 जोड़े थे रे। और मेरे पे कौन जोड़ दे रुपया? कितना जोड़ लिए है? माँ, के बात है? ढूंढ ना उजाड़ेगी के? यार, तू बीड़ी पी जा है, और या पीवे। कितना बीड़ी पींदा छोरा, बिना काम का इल्जाम नहीं लाग रहे। हर एक बात था, देखो, छोरी ने रुपये देगी, के बात है? बजाओगी, इज्जत का बट्टा लाओगी के? बिगाड़ेगी, बजाओगी के? बजा दिनों समझ ले, 5-5 रुपये कौन जोड़्या करे? अरे 200 रुपये रोज देन ला रही, के खर्चा भाई इसका है? मेरी बात सुनो, इस तरफ भी मिले तो इस तरफ भी मिले, पर इसने न्यू तो पूछ ले। यो छोरा है, वा छोरी सै, न्यू भी देख ले। हाँ, ये तो चौड़ा दिखण लाग रही है। अक या छोरी है, यो छोरा है, यो तो सिर पर चढ़े आवे है। बेटा, रुपया का करे के है, तेरी धी कोन देंदी मैं 200 रुपये रोज के? फिर माँ, तू रोज की रोज 50 रुपये ही तो फालतू देवे है। अक बेटी जूस जास पी लिया कर, मैं पींदी कोनी, बस इतनी सी बात से वे जुड़ गए इतने। इसे मैं इसने लुकमा देऊं सूं बेटी। दोनों जने मेरे सर पर ना चढ़ो माँ, आगी समझ में? इसने भी डांट ले, ना पीटेगी मेरे पे, कई बार होगी ना गला लागी ना। बाबू, छोड़ दे तू इन्हें, मन्ने जाना किते काम, और काम से मन्ने बहुत जरूरी, 5000 रुपये दे दे बस। अरे 5000 रुपये चाहिए हैं? हाँ, रुपये चाहिए बाबू, ये मांगू हूँ। तो बस तो ले जिए। दे दे। किसी बात करे है? सही करूँ सूं, कमाण के खातर लाग रहा हूँ, छोरे खातर कमाण लाग रहा हूँ। रोना पड़ गया, रोना। देख ले, मांगती है रुपये, के बात माँ? बेटा कमावां सां, थारी खातर कमावां। बाबू। हमने के छाती पर धर के ले जाना है? मन्ने भी 1500 रुपये चाहिए, फार्म भरना है। क्या खातर है? क्या है फार्म भरेगी? घर में पड़ी रह आराम से, बाबू की मैं जरूरत नहीं। करूंगी। क्या करेगी रुपया का? नौकरी का फार्म भरूंगी बाबू, मैं तैयारी करण लाग रही हूँ। 1500 रुपया फार्म में तो नौकरी ना मिले, 15-15 लाख रुपये ले हांडे हैं। तो फिर 5000 दे दे। अरे रुक जा, ब्याह देंगे, थ्या देंगे, आग लग कर घाल देंगे, बस इतना ही काम से हमारा, हमने कोन करवानी नौकरी। किसी बात क्यों दी? ये 5000 कट्ठे कर दी, खो दिए ना। अरे एक बात बता, तूने बता, छोरी की कमाई खागी तू, हैं? कमाई खाण की बात कोनी, बस काले करे है। आगे जाके लाग जाए लपटी डंड। के बाबू, छोरा छोरी में फर्क लगा रखा है तने? क्यों फर्क करण लाग रहा है इतना भाई में अर मेरे में? फर्क होया करे छोरा में अर छोरी में। बाबू, या इसने न्यू तो पूछ ले, 5000 रुपया करेगा के? माँ, काम से सारी चीज बतानी पड़ेगी। गोबर खा ले, खेलण दे रहा। दोनों माँ बेटी भीतर चल जाओ। एक मैं दारू पीऊँ सूं। पीवे है ना, ले मेरे कन पूछ ले बाबू, पीवे है यो। बेटी। मन देख्या कॉलेज का तेरे बाबू करता है। कॉलेज का बाहर बैठा था लंगवाड़ा में यो। इन्ना आजा। लग गया। मेरी नहीं लगती कि तेरी माँ ने लड़ा राखी से यार। एलम लगाण ला रही। ठीक है। जाना मन तो दोनों एक से। तन्ने दोनों एक से कोनी। अरे माँ। एक से होंदे ना, रूटिंग री रोज। एक और बात बताऊं, ले इब जब बात बताण पे आएगी तू, इसने ना एक छोरी भी छेड़ी थी। माँ, इब कहना बाबू इसने। देख ले, न्यू नहीं देखती, बाप खड़े अकेले इल्जाम लाण ला रही छोरा पे। तो इब संभाल ले। इस छोरी ने समझा ले, ना किसी दिन दोनों माँ बेटे चाम तार लूंगा। बता सच्ची। मैं इसने फांसी लटका दूंगा, बताऊं हूँ। बेटा लड़्या नहीं करे भाण भाई, तम दो ही सो अर तम आपस में जूत बजाओ। मन्ने न्यू बता, पीसे मैं दे दूंगी, तू के ल्याओगा 5000 रुपया का? घणी इंक्वायरी करणा तो रहण दे। अरे छोरे ने 5000 रुपये दे दे, सुन गई? ना तो दारू पीवे, ना जुआ खेले है। अरे बाबू, इंक्वायरी करेगी, वो थी अरे एक बड़मा, ये बताएगी रे। दारू पीवे नु को रहे, के के बताई गई है? औलाद कोनी के तू मेरी, मैं आज तो बोलूं तो सिर पर चढ़्या आवे से। सर पे माँ बात ऐसी करो तुम दोनों जनी। मैं दूंगा काट के, या कोन दे, आजा। कोन दे मने? क्या खातर देगा? मैं दूंगा। दे दे ना, ताली मेरे धोरे से। मैं तो बेटा बेटा करूँ, ये जमाए बाबू बेटा सिर पर चढ़े आवे। ले। न्यू कोन पूछे इसने कै रुपये देगा? या ताली दे, अर के रुपये दे, यू छोरन जा। कोनी ताली, पहले छोरन न्यू पूछ, रुपये कड़ा खो गया होगा। अर वा छोरी साची बोले, यो दारू पीवे। तो रात भी इसका मुंह में तो बांस आवती। कि मैं कोनी पींदा, ताते पानी तो काम नहीं पड़ा कर दे, दे दे छोरन 5000। मोटरसाइकिल की सारी यात्रा कर दी, जमा जमा। ले जा, ले जा के प्रदीप पर सांग बनाए दिया। मन्ने छोड़े हो ना गाम। यार, इबे कोन ले जाना तने, ठीक से? क्यों? दो चार दिन रुक जा, पाछे छोड़ आऊंगा तने आराम से। थारी माँ तो मन्ने इबे भी घर ते बाहर काढे थी, मेरा झोला भी आंगण में फका दिया। मेरी माँ का तो है दिमाग खराब, ठीक से? अरे वा किसे की कोनी सुणे थी, उसका दिमाग सरक लिया और कि मैं बोला बूढ़ा, तू अगर वो होई साठी, अब बुद्धि गई नाटी, वो मेरी माँ में बन रही है। पहले मेरी तो बात सुन ले, आप आपकी गाना लाग जाओ। बता दे। बेरा से वही बात पाऊंगी माँ की तो। के बात से? पूरा कर दिया हुआ। छुचक मांगा है, कड़े ते ल्या के दे दूं बिना बालक कोई छुचक। क्या का छुचक मांगा है? दिमाग खराब सा ले लिया भाई। और फिर लठ नू दे रखा है कि मैं मेरे छोरा ने दोबारा ब्याह लूंगी, करवा लोगे दोबारा ब्याह? क्या के ब्याह होते स्याणी, एक बार ब्याह तो खाया है। वो युवराज दे ले, कै साल का हो गया, 2 साल बड्डा है मेरे ते। आज ती रिश्ता कोनी बढ़िया को करना है, आधा नौकरी लग रहा है। मन्ने उस तो टेंशन कोनी, ठीक से, मन्ने मेरी भड़क से। तेरी भड़क? आज तो बाबू आ गए थे, बाबू ने मैं घणे रखवा ली, जब बाबू ना आवे टाइम पे, कोई ना हो तो मेरे तो पक्का धक्के लाग ले। और मेरे घर क्या का कड़ा ब्योंत से। स्याणी बात इसी है, तन्ने कित्ते जाने जरूरत कोन्या, ठीक से? ताड़े रहेगी। अरे आयो है तेरा घर से, इसमें आई से ब्याही, और इससे मर के जाएगी। नू कहा करो, भूखा घर का टाबर है ना, जब धापे ओड़ा घर में आ जाना है, तो उसका धाप ना आया करो, उसकी नीत खराब भी रहा करो। और वा आदत थारी माँ में बन रही है। थम इतना कमाओ हो, बेअंत कमाओ हो, तो भी थारी माँ का ना भरता। अगर मैं छुचक ल्या दूंगी, मेरा बाप अपनी जमीन डिगा देगा, कर्जा कर लेगा लाख 2 लाख का, फिर कै साल चलाओगी उसने? बात इसी स्याणी, तन्ने ना तो छुचक लेना, ना तन्ने किमे सामान लेके देना मेरी माँ ते। आ मेरी माँ जाके जिद कर तक है, न्यू के तेरा बेटा जाके बात कर ले, वो अपना आप लेके देगा, तन्ने के लेके देगा? ना चाहती माँ ने जवाब देना, क्योंकि अगर मैंने जवाब दे दिया तो किमे इज्जत कोना घर में। एक ना एक दिन तन्ने जवाब देना पड़ेगा, किमे कर ली सी, तन्ने ना चाहती, ऐसी चाह के कर रही है। लास्ट में जवाब दी पार पड़ेगी, जिंदगी में सोच लिए, आगे बढ़ना है ना, तो किमे न किमे करना पड़ा आदमी ने। अरे वाह, तेरे दिमाग में घाल ले, ले। क्या है? की तय होती मेरी। जाइए ना इबे, तो चली जा। तेरा ही भरोसा कोन्या, दिमाग कोला चाले तेरा। समझाई दूं जाके ने, कदे फेर भाज जा। घास घणा हो गया, कसोला लेके अर काटूंगी पेड़ पौधे बाहर को। माँ। हाँ बेटी, तू क्यों आ गई? गाम देख किसा हो रहा है बेटी। गाम ने छोड़। हाँ। तू मन्ने नू बता, छोरी होणा इतना बड़ा पाप है के? कौन कहता बेटी? के वो किमे, कोई किमे भी कह दे है। अर तू तो नू कहवे थी, यो तेरा भाई है, यो तेरा बाप है, पर वे तो मन्ने किमे भी ना मानते, ना बाहण की जगह बाहण अर ना बेटी की जगह बेटी। तू चुप हो एक बारी, मैं बताऊंगी। छोरी होणा पाप कोनी, पाप यो है कि मैं तन्ने गेल ते ल्याई हूँ, अर यो इसका खुद का है, बस फर्क आड़े है। फिर अपना तू भी तो उसने अपना सा माने है ना, तू कदे भेदभाव ना करती म्हारे दोनों में, पर बाबू क्यों करे है? और वो भी नुए बोले जा है मन्ने सारी हाण। बेटी, मैं माँ हूँ और माँ ने सारे बालक एक सार होया करे। मेरे मन में कदे फर्क ना आया, ना आवे। तू चिंता ना करे, सारे काम सही होंगे। ना माँ, मन्ने बेरा है किमे भी सही ना हो, ये मन्ने सारी हाण नुए रखेंगे। तू क्यों फिर झूठी धीर बंधाण लाग रही है मेरी? जे यो ही सब होना था, जे मन्ने बाप का प्यार ही ना मिले, तो तन्ने ब्याह क्यों करया फिर? अपने घरां सही थे ना, आप ही उड़े रह सका थे। ए बेटी, मेरी बात सुन, मन्ने नू ब्याह ना करया था कि तू पल जाएगी, मन्ने न्यू ब्याह करया था कि इसने भी माँ मिल जाएगी अर मेरी बेटी ने बाप मिल जाएगा। पर मन्ने नू ना बेरा था अक तेरे गेले धोखा करेंगे। तेरी माँ जीवे है, तू चिंता ना करे। चिंता मैं तो कदे धोखा ना होण दूं। धोखा इब होण लाग रहा, इब तन्ने डाट लिया। बेटी, मैं तन्ने भाड़ा 10-10 रुपया खातर नू बताना पड़े है कि मैं वे एक-एक रुपया कित खर्च करूंगी, अर यो हजार-हजार, 10-10 हजार नू लिया जावे, इसते कोई पूछणिया कोनी के? बेटी, यो इस घर का बंसबेल चलाण वाला चिराग सै। तो मैं भी तो हूँ इस घर की, किमे मैं तो हूँ ना। छोरी ने सब न्यू समझा करे के बेगाना धन है। बेगाना धन है, आगले नू समझ ले है, पराया घर तै आ री है, फिर म्हारा तो कोई घर ही कोनी फिर। बेटी, मेरा के सै, मन्ने दो बार हाथ बढ़ा लिए, और फिर भी मैं न्यू होली सी मंगला है मेरी, तेरे कानी देखूं, मेरे के बाकी है। पर तू चिंता ना कर, मैं जीऊँ ना इतने मेरी बेटी ने दुख ना पाण दूँ। पीसे तेरी खातर न्यारे धरे हैं, तन्ने दुख तो तन्ने मैं ना पाण दूँ। जे एक बार नौकरी लाग जाऊं, फिर देखे, मेरी माँ ने आड़े छोड़ूं ही कोनी, गेले लेके जाऊंगी। भगवान सब सुनेगा, मेरी बेटी नौकरी लाग आ जा, कोई जरूरत ना है अड़ंगा पाड़न की। के करेगी इसका, के करेगी, नू बता दो। यार, कीड़ा कांडा लिकड़्या। शाम सवेरे के काम होया करे, धोला दोपहर कोई कोनी करे। मेरा जी ना लगे उड़े भीतर एकली का। मैं भाई अमित, गलत बात सै ये। यार, एक बताऊं, जै किमे नहीं खांदा पींदा ना, तो चुप रहा कर, ना तो उठ के चला जा। भाई। बीच में इनको मास्टर ना बना घणा, ले सीख दे। सुक्के ना करन से, दारू दूरू पी लिया कर इसते बढ़िया तो। नू बता, पिट के जा, आगे चला जाएगा। ना मानना भाई मेरी ना, ना मानना तो के दिमाग मेरे में बतेरा है, ठीक सै। अरे मुश्किल से रो पीट के कड़िया पैर के तो 5000 रुपये लिए घर क्या पे। अरे अपना तो फंटर कोनी आया, उस खातर लिया था माल, अर माल पी के देख रहे ना, इसलिए आत्मा तो परमात्मा का मेल है सीधा। कुछ कोनी भाई, मैं इतना खराब होना है इनमें। अरे खराब कोनी, इब देखिए तू कित जाके बोलूंगा मैं। घूंट लग गई ना, घूंट लग दिन जाए, बाबा की हो जाएगी सीधी। अच्छा मित्ता भाई, नू बता, वो तमन्ना है, वो तेरी सगी बाहण है के? कौन कहे? सुनी थी भाई मन्ने, तेरी सगी बाहण है। जिसने तेरे तो सुनाई है ना, रैपटे उसके भी लगेंगे और रैपटे तेरे भी लगेंगे। जा गया बात कही है तो। क्यों भाई, क्या दिक्कत होगी? अरे मन्ने के बेरा कौन सै, के सै, के ना सै। मेरी माँ गेल आई थी, मेरे बाबू ने कलेश काट दिया दोबारा ब्याह करके। ना के जरूरत थी, एकला जी सह लेऊँ और ये बीच में हकदार हो रही है। मैं रुपये मांगू तो गल्ला आप मांगेगी। तो भाई फिर क्यों राख रही हो ना, ब्याह वो टपाओ। ब्याह के टपाओ? रोला तो सारा रुपया का सै, ब्याह मांगे एक बात रुपये लागी, कौन देगा? कौन देगा? दे देगा? हम तो कल रात काटने ले दे रुपये। तो भाई फिर ब्याह ना कराओ तो फिर मेरे पे एक प्लान है, बताऊं तेरे ते? गलत चास ली, पाछा चास नहीं, बता पहले। सुन तो भाई। अच्छा। हाँ। बात तो तूने बहुत बढ़िया कही है, इसलिए लाख रुपए की बात है। देख ले तू भाई। मौज कर देगा, बन जाएगा काम। पक्का है? बस भाई की इतनी बढ़िया पार्टी करूँगा। कहेगा वा चीज ले, मुंह मत काढ़ा वा। ये बोला ना थोड़ी देर बस, आनंद ले लेने दे इसका, 1 घंटा लग गया ना भर्ती हो रही। सुनीता ए। हाँ माँ। बेटी, एक कप चा बना देना। ए माँ, तन्ने दिखता कोनी के मैं फोन चलाण लाग रही हूँ? अर वा होगी रसोई में, उस पर बनवा ल्यो ना चा। चल कोई ना, मैं उसने कह दूँ हूँ। ठीक है माँ, बनवा ल्यो। आरजू, एक कप चा बना दे मेरी खातर। माँ, एक बार घणे बर्तन हो रहे रोटी राटे के, मैं वे साफ करूंगी। 15 एक मिनट रुक जाओ। क्यां तै? पहले चा बना दे, पाछे फूक लिए वे। तो माँ, चा भी तो क्या ही मैं घाल के दूंगी यार। सुनीता, बना क्यां तै ना देती चा माँ खातर? तू उसकी गेल जुबान क्यां तै लड़ावे है? चा बनाने की मन्ने कही है ना, तू बनावेगी चा। तो माँ, वा के इस घर में सेर गूंदण ना रही है? तू के काम करेगी? बालक पैदा करण जोगी तू नी, काम भी ना करे के? म्हारे सिर पर नाचेगी? सारा तो काम आगा आगा करण लाग रही हूँ, और के करूँ मैं? जो कहा है ना, वो कर ले। मन्ने चा चाहिए तो चाहिए ही। चा तो मैं बना दूंगी माँ, पर यो थप्पड़ मारा है यो, या बेइज्जती भूल पाऊंगी के कदे? और अगर बालक पैदा करके ने इस घर में बहू महारानी की तरह रह सके तो ठीक सै ना, कर लूँ मैं भी कोशिश। अगर भगवान देणा चाहो तो भर देगा झोली, और जे ना देणा चाहो ना माँ, तो बेशक नौकरानी बना ल्यो, महारानी बना ल्यो, किमे बना ल्यो, ना हो। थप्पड़ मारया मतलब? तू मेरे उल्टा मारेगी इब, हैं? हाँ। हाथ का घाव तो बड्डा है ना, जुबान का घाव होया करे। पर थारा कुछ महसूस ही ना होंदा, तम तो मन्ने बहू ना, पैरां की जुत्ती समझण लागे। बालक तो तू पैदा कर नहीं सकती, तेरे जुबान एक हाथ की लाग रही है, हैं? हाँ, ना कर सकती बालक पैदा। और? होवे भी कोन्या, वो तो मन्ने बेरा ए है। मेरा माथा पे लिख रही है के मैं बालक पैदा ना कर सकती, डॉक्टरां ने कह दी? जब जाणू जब करके दिखावे, ठीक है? चा बना ले जाके इब, घणी जुबान ना लड़ा मेरी गेल। थारे तै दिखाण का मन्ने कोई शौक कोनी। हाँ, तो मेरी गेल ना माथा मारया कर तू, मैं तेरे दर्शन करके राजी कोनी। बोला और है उस तै फालतू। इसा लगे है कि बस बालक पैदा करण ने आई थी इस घर में। ना होया तो के बड्डी बात होगी, कम से कम माँ मन्ने बहू का दर्जा तो दे सके है। अर यो थप्पड़, बात बात पे थप्पड़ मार देणा, घर ते काढ देणा, के या इज्जत है मेरी? इससे काबिल हूँ के मैं? तो भगवान ने धणी ढंग का दे दिया, ना तो 2 दिन भी गुजारा कोनी इस घर में मेरा। किसके सहारे रहूँ मैं? भगवान, मेरी भी झोली भर दे, मन्ने भी औलाद का सुख दे दे। अंगूरी। ए, आजा रोशनी। आगी बेबे। ठीक सै के? कई दिन में दिखी के मैं। ए बेबे, यो घर का ए ना सामळै, तन्ने बेरा सै। जड़ में घर होया पाछै भी न्यू सोचां, यो काम कर लूं, फिर जाके आऊंगी, यो काम कर लूं, फिर जाके आऊंगी, फिर लिकड़्या ही कोन जान। या बात तो बे कती ठीक कह सै। दो बहू आ रही है मेरी, मन्ने ही टाइम ना लागता बाहर लिकड़न का। हाँ, न्यू कहा करे, जिसका घर स्कूल का धोरै हो ना, वो ही बालक लेट होया करे। सही कह है। और बता, क्यूकर गेड़ा मारे आज? मैं तो काम आई थी बाहर। हाँ, बोल। हाँ, वा तेरली बेटी फार्म फुर्म भरेगी अर 1500 रुपये दे दे, दे दूंगी तावली उल्टे। तो मन्ने के बाबू पै ना लिए तन्ने? अंगूरी, सारी बातां का बेरा तन्ने। वो जे चवन्नी काढ के देवै तो मैं तेरे धोरै क्यां खातर आऊं? ले कोई बात ना, पीसे तो मैं दे दूंगी। जब अगला ना राजी है अर ना ही थारे खर्चे पाड़ कर राजी, तो न्यू कर, ये छोरी ने ब्याह थ्या दे, क्यों कैसे ताप चढ़ा रख्या बेचारी का? ए, मैं तो तड़के ब्याह दूं, पर छोरी न्यू कह सै, माँ, मेरा दिमाग चल रहा है बढ़िया, मैं पढ़ लूंगी, किते दवाइयां की नौकरी लाग जाऊंगी, जिंदगी सुधर जाएगी मेरी भी, ना मन्ने भी तेरे ढाल दुखी पाना पड़ेगा। बे, आजकल के बालकां का भी बेरा नहीं, बेरा ना के इसे पढ़ाई में बड़ जा हैं, फिर इन्हें नौकरी चाहिए, अर कड़े नौकरी धरी है। बाण, एक बात बताऊं तन्ने, मैं जो सोची थी ना, वा जमा भी ना बणे। मन्ने न्यू सोची थी कि दोनों बालकां ने माँ का प्यार मिल जाएगा अर दोनों बालकां ने बाबू का, पर ना, उसका मन में तो बहुत फर्क सै। अपना अपना छोरा ने तो रुपये दे दे काढ के 5-5 हजार, अर तमन्ना मांगे जिब न्यू कह सै, या छोरी सै। हाय, छोरी के पढ़दी कोनी। या तो बे गलत कर रहा है। जब ना ही खर्चे पाटें थे, तो ब्याह करना के जरूरी था? ए बेबे, मन्ने तो ब्याह करना जरूरी ना था, मैं तो मेरा काट ल्यूं टेम छोरी के सहारे। पर इसने तो चाहिए थी बनड़ी रोटी पोण ने। 4 आंगल का छोरा था, नुहाण धुआण खातर आपके लत्ते धोए धाए मिले, चिट्टा कबूतर होया हांडे। अर खर्चा मांग ल्यूं, जब लठ बजा ले सै, मैं तो भतेरी गल में गली रहूं। फिर रोशनी, या तो इन्हें सोचनी ए चाहिए, जब तू सारे फर्ज निभाण लाग रही है, तो इसने भी निभाणे चाहिए। आ जाएगी बेबे, देगा राम सतबुद्धि उसने भी। कोई ना, ले, पीसे तो मैं ल्या दूंगी। चा भी बना ल्याऊं के? ना, चा ना पीऊं, बस तू तेरी बेटी खातर मन्ने 1500 रुपये दे दे। हे, पी ले बैरण, कई दिन में फेटी है, बोलांगे बतलावांगे शैतान। बैठ तू, मैं इब ल्याई बना के। लिया तू। बहुआं ने क्यां तंग करे, तू बना ले। ए, मैं आप ए ल्याऊंगी। तेरे हाथ की पिए कई दिन हो गए। माए। हाँ। कित सै भाई? बाहर लोट रहा है। पेपर दुआ ल्यावैगा, मैं लेट होण लाग रही हूँ, कह दे ना उसने। ए बेटी, पहले बताया हुंदा, चल मैं कहूंगी। मैं आज माँ बस रात ने लेट सोई थी पढ़ के ना, और फिर आँख लाग गई। तो मन्ने सांझ ने बता दे, मैं उन्हें इब कह दे, आजा। दूं, चेत में सो जाए वो। भाई। ए, तू रहने दे, मैं जगाऊं। मिता रे, ए रे मिता, मिता। माँ। मिता। सड़न लाग रहा है यो। इस मुंडी बहुत साफ से कर। ए रे मिते, तेरा कड़े गिट के आ सै। ए छोरे। भाई, खड़ा हो ले ना, मन्ने पेपर दुआ के ल्याणा है। हाँ, हाँ। भाई, प्लीज, आज बस भी ना मिलेगी। देख ले, देख ले, तेरा बाबू मेरी बात मानना भी कोन था। मैं ले आऊँ बुला के ना, मैं दिखाऊंगा, तू उन्हों ले। माँ, रहण दे ना, क्यों बाबू ने बतावे, खामखा फिर रोला करेगा। तू ए जगा दे ना इसने। लड़ाई के माचे थी उसने, वो मेरे ले है, उन्हें न्यू तो बेरा पाटणा चाहिए, के करतूत करे है तू। थारी निन्ने नूने बेरा पाटण का चक्कर में मेरा पेपर रह जाएगा। मैं ले आऊं तेरे बाप ने बुला के। न्यूए मेहनत करी थी के? सुना के? भाई, ओए। हाँ। सुना कोनी, कै रुक्के मार लिए। के हो रहा है? आ जाए एक बार। के काम सै? के कर दियो, के मिला जाएंगे उरे बीज ब्याज तोरी तारी आ गई। वो छोरा की करतूत देख, मुंह सड़े है, देश की दारू पी गया रे, न्यू कहता ना, वो कोनी पीवे दारू। एक बताऊं तने, वो सुत्या होगा ना, तो भी दारू लाग दियो, ये उसका धोरे का आया, मन्ने तो किते दारू पी रहा लाग्या ना। चालता है उसका धोरे का आया तो। आ छोड़ भी दे, इब रेल बना रखी जमा। इसका मुंह सूंघ, दाऊ सूंघ। के सै मुंह सूंघण ने? अमित रे, खड़ा हो बेटा। बस जमा ए कोनी। अरे खड़ा हो। अरे, के कर रहा है? शर्म कोनी आंदी, दारू पी रहा तू? डूब के मर जा अमित। बाबू। हाँ बाबू। के बाबू? बाबू नोर ले दो पैग। तेरे इनकी बात सच्ची कर दी, पीवणा लाग्या तू, हैं? अणकी का के मतलब है? हम के न्यारे हैं बाबू, हर बार ये बात क्यों करा करो? पिया करूँ, न्यू बता दो, पिए कदे? अरे पी तो कोनी, पी रहा रे। ये थोबड़ा सड़न लग रहा, मैं पी रही हूँ। ए मेरी माँ, मन्ने कोन पी। उड़े ब्याह में जा रहा था यार, दोस्तां ने ना ठंडा मिला के पिया दी, धोखा था। मैं बताऊं था ना, पीवा कोनी, धोखा करया छोरा गैल। पर बेटा ध्यान रखा करिए, ब्याह में जान, ये ठंडा ठंडा पियो। के ध्यान रखा कर स्याणा? इन्हें न्यू कोनी कहा क्यों पी, ठंडा में मिला के पी, तो आज ठंडा मिला के पियो, तड़के निरी पीवेगा। ये भी इसमें फांसी चढ़ा दूं, कहण तो लाग रहा धोखे तो प्या ना, फांसी क्या ना चढ़ा दे, या छोरी जैसी मैं खा ले। सो जा बेटा, सो जा, सो जा, सो जा। न्यू करियो तो कोनी उठे, ये छोरी ने वार हो, पेपर दुआ ले इसका। मैं? क्यों, के बात तेरी छोरी को? क्या काम से? खेत में जाऊंगा, ट्रैक्टर वाले तैं कह राखी सपरा करवाऊंगा बाजरे में, इतना इतना डंगा हो रहा है। मैं पेपर दुआंदा नहीं जाऊंगा, वो ना सब रुल जाएगा। इतना तो कितने पछेत होंदी ने स्याणा। मेरा टाइम कोन स्याणी, आई समझ में? अर ना मन्ने बेरा, अर ना मेरे तांड्या था। मैं तो मेरी खेती का काम कोन बनता। ले रुपये दे दे, मैं आप पे चली जाऊँ। तू बेटी जा, मैं दीपक ने ले आऊँ बुला के, और वो ले जाएगा मोटरसाइकिल पे, जा। मोटरसाइकिल पे यो और न्यारा खर्चा करेगी। मैं जाऊँ। सो जा रे, उठ के नहा लिए फिर। और ध्यान रखा करे ठंडा ठंडा का। भाई बेरा ने कोई मिलाई के प्या देगा कोई। ये बिजली बिल आले करड़ा काम करेंगे। दीपक, बेटा, मैं तो काम आई थी। क्या हो गया? वो तेरा ताऊ तो जांदा कोनी, उसने तमन्ना ने पेपर दुआ लेन बेटा, और वो मित्ता वो दारू पिए पड़्या है। मन्ने बिजली का बिल भर के आणा था। भाई, बिजली का बिल तू आया पाछे भर आइए, तू नहीं जाओ, नहीं, मन्ने बेरा है। बालक तो सब्जी भी ना ल्यावे, रिश्वत लिए बिना अपनी माँ पे 10 का नोट लेवे। ताई, मन्ने किम्मे कोनी चाहिए, ठीक सै? आ पेपर दुआ के आणा, मैं न्यू दुआ ल्याऊंगा। मैं 200 रुपये तेल की दे दी, मोटरसाइकिल। मन्ने कोनी चाहिए रुपये, ठीक सै? मोटरसाइकिल में तेल भरया है पूरा। तौला आ जाओ, तैयार खड़ी है। ठीक सै, आऊँ हूँ, चालो, मैं हेलमेट ले आऊँ जाके ने। ठीक सै भाई। दीपक। क्या हो गया बाबू? के देखण रतन नै देखूं था मैं। क्या हो गया? सवेर का जा रहा है, कड़ै जा रहा था? बाबू, भिवानी गया था, पेपर दुआ के ल्याऊं तमन्ना का। पेपर दुआ के ल्या सै? हाँ। तो अमित अर तेरे ताऊ कड़ै गए, वो कोन गए? दोनों एक से वरे हैं, ना तो ताऊ मानदा, ना अमित मानदा। अमित दारू पी पड़्या था सवेरे। दारू पी पड़्या था? तो फेर उसनै भाई धमकाओ क्यों ना? नू के पार पड़े सै, तू कै दिन पेपर दुआ ल्यावैगा भाई? छोरी रोण लाग रही थी, ले भाई तू आ गया तो मेरा पेपर हो गया, मैं नौकरी लाग जाऊँ किते न किते। हैं बाबू, ताऊ नै कहूँ, समझाओ उसनै जाके नै कि अमित नै समझावै और खुद भी समझे। कहनी पड़ेगी भाई, अरे बड्डा स्याणा सै, उसनै खुद कोन दिखदा के? अरे छोरा गलत लाइन पे चाल रह्या सै। बाबू, कोन दिखदा, दिख ज्या नै तो समझ ज्या अर संभाल ल्या छोरे नै, संभाला कोनी। पर इब मैं कहूँगा तो भुंडा लागूंगा, एक बार थम कह के देख ल्यो, अर अमित नै मैं कहूँगा फेर जाके नै। भाई, कहनी पड़ेगी, नू के पार पड़े सै, घर की घर में रहेगी, बता। वाए तो कहण लाग रहा हूँ, पार ना पड़े, जाके नै एक बार बात कर आओ, सीधी सीधी कह दो, ले भाई छोरी की खरामाटी ना करो, ना मेरी ताई की खरामाटी करो। ठीक सै भाई, कहूँगा। और तेरी ताई की तो सारी उम्र दुख में लिकड़ी सै भाई। वो तो। आई थी ना जित्ते दुखी सै, ये सोचे कोनी, पहले तो भाई नै कोन सोची, इब यो टिंगर इसा पैदा हो गया इनके। जाओ, एक बार बात कर आओ, प्लाट में पाओगा और कितने में ठीक सै, मैं जाके आऊँ सूं, तू जा रोटी पाणी खा ले। खाऊंगा। सवेरे रोटी कोन खाए गया। कीड़ा लाग गया बेल कै तो, सारे तरबूज खराब हो गए। लेकिन लाग रहा, यो लोहिया तो धरती हो रही बन जा। भाई, अरे के करण लाग रहा सै? चंद्रपाल। हाँ। अरे के करूँ था, एक तो बताओ, हाँ, पेड़ ला रखा है कि मैं बेल सी है। अरे यो के मैं दो तो खराब हो गए। ये पेड़ तो ठीक ला दिए, अर ये तो फल भी देंगे। वो टिंगर नै कोन देखदा तू, वो के करण लाग रहा सै? क्यों, छोरे नै के कर दिया भाई? ठीक ठाक तो सै, दाऊ अपना काम कर रहा है। अरे वो किम्मी ठीक कोनी और किम्मी काम कोन करे। तू घर नै रह सै, कड़ै रह सै? दारू पी पड़्या था। और दीपक है ना, उसनै पेपर दुआ के ल्या छोरी नै। एक बात सै भाई, राई का पहाड़ तम बना दियो है ना। अच्छा, मतलब अच्छे कहण आ गया तो राई का पहाड़ बना दिया। चंद्रपाल, इतना जहर ना उगलै, तेरे भाई का बेटा है वो, आई समझ में? अरे तेरे छोरे में अर मेरे छोरे में तो कोई दुबात ना करता। एक बात तो अर तू तेरे मन में इतना जहर भरी बैठा है। जहर कोनी, मन्नै मेर थी ना भाई की, जिद आया सूं मैं। तेरे तै बताई किसनै या बात? या दीपक नै बताई। अर दीपक तै किसनै बताई? दीपक नै वो खुद देख्या सै। अर तमन्ना उसकै आगै रोण लागी, नू बोली, भाई मन्नै पेपर दुआ जाणा आज, अर मन्नै पेपर, यो दारू पी पड़्या है। टिंगरी है ना, यो छोरा फुट्टी आँख कोन सुहांदा। अर किसा दिन मैं टिंगरी नै घर तै काढ दी, मेरा जी तो इसा करे है, पर के करूं, लोग गाल देंगे, पर इनके बरगा गंदा कोनी मैं। अरे वा कन्या बेचारी के कह सै तन्नै? देख ले, वा कन्या सै। और के? हैं? वो छोरी आगे न्यू बता दी थी, गलती तै ठंडा में प्या दिया मेरे तै साथ धोखे तै। ना तो दारू पी आज ताईं मन्नै कोन देख्या। अच्छा, इसा बावळा कोए कोनी, तड़कै तन्नै दारू मिलाई दे। हैं? जब मेरा छोरा गलत चालेगा ना, सब तै पहली मन्नै बेरा लागेगा। अरे तन्नै तो कोनी बेरा, तेरे तो आंख्यां पट्टी बंध रही है। चंद्रपाल, हाँ। जोर तै बोलण की जरूरत कोनी, अर मेरे छोरे कै ऊपर आंगली ठाण की जरूरत कोनी। अरे मेरा छोरा सोना बरगा है। एक बात बताऊं के, तेरा छोरा है ना, तो मेरा भी किमे लागदा होगा। तेरा किमे कोन लागै। अच्छा। तेरा किमे लागदा हो ना, तो तू छोरा पे न्यू आंगली कोन ठावै। एक बात बताऊं भाई, दुख पाओगा घणी, मेर लेगा तो। पावण दे जा। मेरा पियो है ना, न्यू पियोगा मेरा तो। बस, अरे, या कहना चाहता था तू? अरे भाई, तन्नै या के बात करी? तू समझदार सै, बड्डा सै, तड़कै तेरे सिर में लठ मारेगा। मेरा छोरा है ना, जी मेरा सै तीर मारो, लठ लठ कोनी, तन्नै कोई ठेकेदारी कोनी। जा तेरा घर का राह देख ले, फेर न्यू घर ना एड़ा। एक बात बताऊं भाई, मैं तो आता मन्नै ना एक बता, ना चार बता। हाँ? काम कर ले, मानना तो ठीक सै, और ना तो देख दुख पाओगा। हाँ, थारी मान के मैं अपणे छोरे नै मार ल्यूं, हैं? तू तो मरवाण खातर आया है, जणु यो टिंगर नै मार दे, अर सारा तेरला टिंगर का था जा, न्यू कोन था भाई, जाम रख्या है। ठीक सै भाई, हाँ। तेरै ठोकर लाग गई ना, जिद आपै बेरा पाट जाएगा। ओ, चल, चल। ना मानना तो मैं के करूं? यो मनाण आळा देख्या, शिक्षा देण आया मन्नै, न्यू भाई यहाँ कोन था है, ठीक है, छोरा न्यू 6 फुटा जाम रख्या है, तेरला नै तो एक रपट में घेर दे, या तो मन्नै थोड़ी डांट रख्या है। ना, ना, मन्नै तो अपनी तरफ तै सब बढ़िया ही करया था। बाकी तो इब किस्मत, सबकी अपनी अपनी किस्मत होया करे। फिर तू या एक कसर रह रही थी, या तन्नै कर दी पूरी, है ना? न्यूए सोचा करता मैं, अक कद सी नाक कटाओगे, अक कद सी नाक कटाओगे, और वो दिन आ गया। बड़ी लुक लुक के बात करण लाग रही है। किस तै बात करण लाग रही हूँ? अरे जी लेण दे, गांव में इज्जत है हमारी। तो मैं किमे कोन रही बात में। मैं क्या इज्जत खराब करण लाग रही हूँ? इज्जत खराब और के करण लाग रही हो? कौन बड़ बड़ के बात करण लाग रही तू? तो भाई, आंगण में ही तो खड़ी हूँ, तू क्यूकर अरे कित्ते खड़ी हो, बात क्यों करे? मैं न्यू बूझूं, बात क्यों करण लाग रही सै? पहले मेरी बात तो भाजेगी? बात के? भाजेगी के? भाज जा। अरे तने निकल जा। तने शर्म कोनी आवे, तू ये बात बोले जब? बाहण हूँ मैं तेरी। मन्ने तेरे तै सौ बै कह राखी है, तू मेरी कुछ नहीं लगदी है। अर मेरी बाहण इसे काम कोनी करे, तू मेरी बाहण सै ही नहीं। किसी होया करे बाहण, फिर तू बता दे। अर भाई किसे होया करे, शायद तन्ने ना बेरा इस बात का। बाहण इसी होया करे जो अपने बाप की पगड़ी के दाग ना लागण दे, अर तू इज्जत खिंडांदी हांडण लाग रही। मन्ने कर के दिया, नू तो देख, बता। के भोली बन के दिखाण लाग रही छोरी। भाई। ये मासूम चेहरा ना दिखाओ मन्ने, समझ में आ गई? के है? के है? के है? क्यां खातर मारे छोरी के? इस तै बूझ माँ, क्यां खातर मारण लाग रहा हूँ मैं। तेरे तै बूझूं सूं, के लाग रहा तू? के बन रहा है? क्यां खातर आकड़ै है? जवाब दे मन्ने। बात करण लाग रही तू छोरा भाई, देख ले। ए नंबर पे दोबारा फोन मिला के देख ले तू। तन्ने आपे बेरा लाग जा, मेरे भाईली का फोन था। पकड़ यो फोन। ले माँ, इब मिला के दूं तने। मन्ने बेरा सै, मन्ने सारा बेरा है, तू किस तै बात करे है? मैं आज इस तै बात करूँ हूँ। तू ऐसा देण लाग रही इसने। तू के लाग रहा है इसके ऊपर? के लाग रहा है, न्यू बता। के लागूं था, मैं देखता नहीं इसने। इसका भाई है ना तू? बोले, इसका भाई है ना? भाई होण का फर्ज एक भी पूरा करया तन्ने, हैं? जब पेपर देण जाओ, जब तक तू मूत पिए पड़्या रहे, है नशेड़ी, गंजेड़ी, सुल्फेड़ी तू। एक भी नशा छोड़ रखा के फीम की? हाँ, मन्ने सुणाया जावै सै, इसने हाँ। कही है? मेरी बात सुन ले, छोरी ने किमे नहीं कह देगा। और कहवै ना, उस दिन कहिए जिस दिन भाई होण का फर्ज एक भी निभा दे, उस दिन इसकी घेटी मोच दिए। आ भी ना करूंगी, और ना इतने कोई जरूरत कोनी मेरी छोरी ने किमे कहने की। अच्छा, मैं भाई कोनी और मन्ने अच्छी ना लगदी या? न्यू अच्छी लगेगी के? बदनामी बांधण लाग रहा है इसके। अरे कोई भाई हो ना, वो अपनी भाण की हो ना कोई बुरी बात, वो भी दाब्या करे, तू बिना होई उड़ाण लाग रहा है इसकी। रोक तो सके कम से कम भाई, गलत काम करे ना रोक तो गा। गलत काम करे उसने रोके ना। तन्ने तो कदे भाण ना मानी। जो गलत काम ना करे उसने के रोके? पर मैं तन्ने भाई जरूर मानू हूँ। यो ले फोन। किस ताईं सफाई दे? पकड़ फोन ने। कोई बात ना, इसका मन तो साफ हो जाएगा माँ। पकड़। बेरा यो के चाहवै, क्यां तै, के हो गया इबे? मन्ने बेरा यो के चाहवै है। अक ये माँ बेटी उरे म्हारे टुक्कियां पै खावै, वह दिन याद कर, ओड तै ओड करया है। पोतड़ां में तो ना लिकड़े था जिब मैं आई थी। मैं पड़ा पड़ा हूँ, ठीक सै? भाई, ओड तै ओड करया हूँ। तू वे दिन भी भूल गया के? मैं साइड में बैठी रहा करती, माँ तन्ने रोटी खुआया करती, मेरे तै कदे रोटी ना खुआई, तेरे बाद में मैं हमेशा रोटी खाया करती। ये टेस्ट में बाग ना दिखाओ, ठीक सै? आराम तै अपना। परा हो ले मेरी आँख्यां तै। बस, जितना घर तेरा है ना, इतना इसका है। अरे तेरी तो छोरी बाबू को बताऊंगा, मैं बताऊंगा। ए, उरे ने सुन, तू बाप का सै ना, तो या माँ की सै। हाँ, तो ठीक सै माँ। हाँ, बाबू को बता दिए, के जिला दी सै तेरा बाप। रो ना बेटी। सच्ची में देख ले चाहे, मैं उस तै, पूजा तै बात करण लाग रही थी। अच्छा, ये मेरे तै भी सफाई देने की जरूरत पड़ेगी के तन्ने? तो देखो ना, वो के के कह के जाएगी। कहण दे, तू मेरे लिए सोना है, सोना का कोई काई नहीं लगा सकता। सोना ने कितना आग में गेर ले, वो जल नहीं सकता। बाबू तन्ने कहवेगा, तेरी गैल कलेश करेगा। तेरी खातर मैं हर जुल्म सहन कर सकूं, पर क्यों सहन करना है तो फिर, जबकि मैं इसा सै ही नहीं तो? कोई बात ना, तू चिंता ना कर, तू अपनी पढ़ाई में ध्यान दे, अपना पढ़ लिख और कामयाब होके दिखा। बस रो ना, सुन, आंसू काढ के ना दिखा दिए, ये कमजोरी है लुगाई की। इन आंसुआं ने अपने हथियार बना ले। चल, धो ले मुंह। की हो गया, मोटर ना चाल रही? ई मोटर ने तो हम आप देख लेंगे, तू चालती बण आड़े तै। इब के हो गया माँ, इब के कर दिया मन्ने? तन्ने इतनी ना बेरा के होया है। हजार बार कह ली, अक बाळक चाहिए मन्ने, पोता पोती चाहिए, पर तू क्यां जोगी कोनी। तू घर तै लिकड़। अनाथ आश्रम में तै ल्या दूं मैं तन्ने बाळक, फिर सर जाएगा तन्ने, ल्या दूं। अनाथ आश्रम वाला ना चाहिए, मेरे बेटा का मन्ने वंश चलाना है। तो मेरी छाती फूक के जाके अपने बेटे ने भी कह ले किमे। बेटे ने के कहूं? वो तन्ने जाम राख्या है ना, उसने तो कुछ कहे कोनी। बिराणी जाई तो मैं आ रही हूँ। या लुगाई का हाथ में हो है, बाळक जामणे हैं कि नहीं जामणे। मैं ना जाऊं तो इस घर तै माँ, और ना मैं बाळक पैदा करूं बस। और मैं तन्ने काढ के छोड़ूंगी। मैं ना जाऊं। एक चल लिकड़। माँ! लिकड़, लिकड़। क्यों बावली हो रही है? क्यों पागलां आले काम करण लाग रही है? हैं? के पागलां आले करूं हूँ? एक बालक के चक्कर में तो इन्हें काढण लाग रही। कौन सा अच्छा काम करण लाग रही तै? हैं? रै तन्ने 20 बै समझा ली, इसका पंडा छोड़ेगी कि ना? समझ में तो थारे कोनी आवे। हाँ, क्यों गैली हो रही है इसका? मारे तो काम है। म्हारे तो माँ समझ में आ रही सै। क्यों तू गैली पड़ रही सै? और इसके या जागी नी घर तै, घर तै मैं भी जाऊंगा, देख लिए तू। घर तै जाण की बात कोनी माँ, एक बात बताऊं तन्ने, सुनीता के दो छोरे हो गए ना, तो तू उससे ना काम की कहंदी, ना तू उसने नू कहे के बेटी बखत तै उठ ले, तेरे बालकां की तैयारी कर दे, नुहा दे, धुआ दे। उनकी गूंखोरी भी मैं करूं, उसकी उन धणी बेरा की भी मैं करूं, थारी भी मैं करूं। और क्यों कहूंगी उसने, क्यों कहूंगी? आगली ने सारे फर्ज निभा रखे हैं। हाँ, बालकां की जगह बालक पैदा कर रखे, बस एक सामान की जगह सामान लेकर आ रही। तो रे, ना बालक पैदा करण जोगी, ना किमे लेकर आ रही। माँ, उसके दो बालक सैं, एक बालक गोद मैं ले लूंगा, ठीक सै? वो बालक मेरा हो जाएगा, फिर राजी हो जाएगी के? बेटा, भाई का तो भाई का हो है, अपना जाम लियो तम। मानना ना तो अपना ही हो सै वो, ना माने तो ये बात हो है। तू समझे क्यों कोनी बात ने? घर ने बिगाड़ के छोड़ै के? घर ने मैं बिगाड़ू हूँ? घर ने तो या बिगाड़न लाग रही है। अरे या बेचारी के कह सै, या क्यों बिगाड़ी घर ने? सुथरी ढाल रहण लाग रही सै। तो फिर तेरे पांव तले बनाने क्या रहा है? एक काम कर ले, घर ने या बिगाड़े ने तो घर छोड़ के मैं लिकड़ जाऊँ, किते बाहर रह लूंगा, ठीक सै? न्यू बहू की मेर में घर छोड़ के जा ना, तो बेशक जा, मन्ने भी जरूरत कोनी इसे बेटा की। किस तरह जा? सुन उरे ने। बाबू, बाबू, माँ को क्यों मारण लाग? अरे मानने कोनी, बीच में गलती थोड़ी ना, गलती तो इसकी है ना। तू चुप हो जा। किसकी गलती और किसकी ना, मन्ने बेरा कोनी के? अरे सारी बिगन की जड़ या सै। अरे ये चले जाएंगे तो इस घर में रह के जागा, भीतर टक्कर मारे के? फिर माँ के दो टाइम पोते रह जाएंगे ना, उन्हें पाल लेगी, पोस लेगी, उन्हें बड़े कर लेगी। रोना तो असल में यो है ना बाबू, अगर बालक कोना सुहांदे इन्ने। हम कोनी रोंदे। अरे इनका तो सुहाण सै, फिर बेरा कोनी, इसका सुहाण कोनी। मेरे तो सारी सुहाण है, अपने बेटे की खातर कर रही हूँ जो कर रही हूँ। कर रखी पर ना, तन्ने तो आगे पाछे मैं दिखूं हूँ। माँ। तू देखता ना, बालकां का हाथ ठाण लाग अरे तू भेदभाव रखे दोनों में, इन्हें एक सी क्यों कोनी मानदी? मैं एकली कोनी माँ जिसके बालक कोनी होंदे। हर 10 घर छोड़ के ने एक लुगाई इसी है जिसके आज के टाइम में बालक ना होंदे, तो के सारी घर छोड़ देंगी के? सारी की सासू घर तै बाहर काढ देगी। अरे वो तो कर्म में लिखे हो हैं। और दूर ना जावे, ताई रोशनी ने देख ले, गैल ल्याड़ी छोरी ने पालन लाग रही, पड़ोसन लाग रही है, और उसका बेटा कितना नालायक सै, उसने राखण लाग रही है। यार, मैं तो इतना आगा का काम करूँ। सारे देश का मन्ने ठेका ना ले रख्या, मैं अपना घर ने देखूंगी, किस बल चालेगा, किस बल नहीं। ठीक सै तो माँ। अरे घर चाले कोनी। हम जावां। ना बेटा, कित्ते जाण की जरूरत कोनी। रह उरे, चल। तू कित जा है? अच्छा माँ, मैं चली जाऊँ फिर। ना, चाहे जागी तो मैं भी जाऊंगा। के तो मैं इसने भी राख इस घर में, और तू आगे तो ये बालकां आली बात भूल जाएगी सारी बात। और स्याणी समझ ले बात ने, समझ गई ना? क्यों काम बिगाड़न लाग रही सै? सुथरी ढाल बस रहे सां, अपना खाण ला रहे हैं कमा के ने। अबे तू है ना, बारह बाट कर देगी घर ने। अरे के मैं समझ में ना आवे, अक मैं के चाहूँ और के नहीं। अरे बावली हो जाए माँ भी। भाई, कौन समझ में आवे इसके? समझा या ली, धमका या ली, फिर मानना नहीं लुगाई। ठीक सै, जा कर ले काम। बेटा, कित्ते जाण की जरूरत कोनी, उरे रहो। कित्ते कोन जांदे बाबू हम तो। हाँ, या तो न्यूए करी जागी, इसने तो और यह आदत है। इचलाई कोन टिके। अरे बालकां ने कोई न्यू कहा करे घर तै लिकड़ जाओ, फिर बेरा ने के बुद्धि फिर रही है इसकी। वो रोटी खा ना, थोड़ी चाट रांध दे ना, सही हो जा। ब्याह के 20 दिन रह रहे, इब ना गेरे, कद गेरेगी? फिर खल बेण लग रही, इब चमासा में गोसे करते रहूं। वो हाथी मान बटोड़ा ला रखा है, उसका क्या करेगी? इब खोल लूंगी, सारा चमासा में गोसे भीज जाएंगे। ए, डांगर का जी नाश हो जाओ, गोसे नहीं बलने चाहिए तेरे ना। लक्कड़ पड़े हैं घणे, बाल के रांध दी। अमित है? हाँ, आजा। उठा के। उठा माँ। यो तो अमित चला जा, उसके ऊपर तरपाल घाल देगा और काढ ले और तरपाल तो ढक दिया करांगे। अमित तो तरपाल तार बेशक आओ, काम के यार माँ बता दे। अरे वो का हाथ लगा के राजी बटोड़ा ऊपर तरपाल घालना है, गोसे बटोड़ा न खोल लेगी तेरी माँ, चाट चूट रांधन खातर गोसे लिया होगी भाई। बाबू, टेंशन ना लेवे। माँ ने मेरे तै कई दिन पहले कही थी, जब मेरे समझ में आई ए कोनी। न्यू कह थी बटोड़ा ने भाई भीतर गेर लो, बाहर भीज जाएगा, भीज जाएगा, सारे गोसे खराब हो जाएंगे। थोड़े दिन में मैं मर जाऊं, मेरी चिता में गेरे। ए माँ, तू क्यों उल्टी बोलण लाग रही है? तू मेरी माँ है, ठीक सै, मेरी बात सुन ले, मैं क्या कहना चाहूँ। मैं न्यू कहूँ बाबू, मैं सारा घर की जिम्मेवारी संभाल लूँगा, मेरा सारी समझ में आएगी। तम एक काम करो, आराम तै निश्चिंत होके अर उड़ जाओ हरिद्वार, गंगा जी नहा आओ। गंगा जी नहा आओ? और अरे यो चाणचक के प्लान बना बेवड़ा का भरोसा छोड़ के। ए, के माँ बेवड़ा, बेवड़ा क्या माँ? ए, छोरा दारू पींदा कोनी, या बात कहना ने। माँ ने तो सारी ये बात करनी। माँ, तू मेरे पे विश्वास कोन करेगी? बालक ले लिया रे थोड़ी बहुत। विश्वास कोन करेगी मेरे पे, न्यू बता दे। ना रे, मैं क्यों बिना काम को, विश्वास तो सही। सै तो बस तो ले, ये भी सुधर गया तो इब तो कर ले भरोसा। और बात सुन ले माँ, आओगे ना, इतना सारा बटोड़ा है गोसे, भीतर गेरी पाऊंगा कती, दाम कती सुथरा सेफ। ना तरपाल ढकण की जरूरत, ना पन्नी, ना और किमे, ना भीज, ना खराब होवे। बालक जिम्मेदारी ले ना तो दे देनी चाहिए। अर इब अगला कह सै ना, मैं घर की सारी जिम्मेवारी ठाऊंगा। अर अपन हरिद्वार नहा के आण का मौका मिलण लाग रहा। चाल जीमते जी नुहा ल्याऊं, मरे पाछे तो दुनिया लुटिया में जा है, अक उस्से में जागी। थमने के लगे, गंगा जी पहुंचा देगा मन्ने अर ओड़े पाड़ देगा कोथली? ए मेरी माँ, तेरी कोथली तो मैं पाड़ूंगा गंगा जी में, ना टेंशन लेवे तू, विश्वास तो कर मेरे पे। जचदी कोनी भाई। तेरे तो मैं कदे कोनी एक बात बताऊं? छाती पाड़ दिखा दूं जब भी। तो ऐसा काम करा ना बेटा, मैं तेरे पे भरोसा करूं। तो मैं के गलत कर दिया? करण तो कहण तो लाग रहा, तू मन्ने जिम्मेवारी दे तो, कोई काम बता तो, ना करूं तो मेरी गलती, सही बता दे, सारा आंगण पाड़ के बगा दूंगा, बता के करना है। आंगण में के टूम गड़ रही बेटा। ओ भाई, मैं बताऊं, तू घर की जिम्मेवारी संभाल ले, डांगरां संभाल लेगा? बाबू, किसी बात इबे बेरा लाग जाएगा। की जरूरत कोनी। तेरी मार में दिन चार में आवांगे ना, चार दिन में देखांगे घर का कितना काम करेगा। एक बात बताऊं, आपां चालांगे ना, गलत इसके ऊपर जिम्मेवारी पड़ेगी, सारा काम आप कर लेगा। मैं बताऊं बाबू, जब थार तै बढ़िया हरी भरी नहीं करे पाजू भैंसां ने, तो मन्ने कह दियो। बस थे भाई। भाई दोनों लड़ेंगे, यो छोरी ने ले चलने के लिए। कोनी लड़ता, ले जाओ, ले जाओ तो, ना तो फिर नु कह देगी, पढ़ाई खराब होगी, नु खराब होगी, 1 घंटा तो खराब कर ना सकती। छोरी ने कोनी लेके जांदे, इसकी रोटी टुक्का तो पो देगी, सारा घर का धंधा फूकेगा, टूक पो के खागा। ना ना, छोरा ने एकला न्यू तो कति दुखी हो जाएगा। ठीक सै फिर। दोनों भाण भाई अपना रोटी टुक्का पो के खा लेंगे, एकला और बेकला हो आदमी। सही कहा बाबू, रोटी कौन बनावे फिर, रोटी वाला रासा हो जाना तो जाणा तो ले जाओ वैसे तो। ना भाई, छोरी ने कोनी लेके जांदे। अरे इसा को जमाना ना छोरियां ने लेके हरिद्वार जाण का। फिर वो जावे भी तो कोनी, पढ़े भी तो सही भी लाग रही होगी, किताबां का मैं बढ़ रही होगी। ओ भाई, मैं किमे ना दोनों भाण भाई गोली लड़ोगे। कोनी लड़दा बाबू, मान जा, मैं लड़या भी हूँ माँ। ना, कोनी लड़या। ठीक सै, फिर हम गंगा जी में नहा आवां, उड़े ही वो वैष्णो देवी है, उसके दर्शन कर आवां। जाओ धाम, सारा घुमा ल्याऊंगा। धाम घूम फिर आओ, 2-4-5 दिन में आ जियो आराम तै, किमे कोनी बिगड़या पाओ सारा। ऋषिकेश ना, लक्ष्मण झूला, हारा झूला ल्याऊंगा। और हैं? दिखा ल्या बाबू माना सब। बता, छोरा जिम्मेवारी लेने ला रहा है, इस तब कड़े रह गया रा अमन। अमन। ना टाइम। अमित भाई। अरे मेरे भाई रे। ले रुपये और सैड़ फैड़ कर दे काम ही। रुपये। सैड़ फैड़ तो कर दूंगा, तन्ने ले ऊपर जा दूं। वो मेरा काम है, बस तू बुला दे। अच्छा? हाँ। देख लेगा अपना आप? हाँ, बुला ले तू। 2 मिनट रुक, और मैं 1 मिनट में आया। ठीक सै, जल्दी करिए फिर। हाँ, 1 मिनट में कथी। हाँ। तेरा काम खातर बाट में बैठा था, 1.5 घंटा बाट देखण रह रहा हूँ। चल। हो गया भाई? आ जा तो। अरे तो वो ही बताते ना। अरे आ जा ना पागल है। हाँ। चल। कि चाल है? चल। के है भाई, वो कित लेके जाण लगा? चल, चल। चल। नु, के है वो, पागल हो गया के? चल। भाई, मैं ना जाऊंगी घर में। खड़ी हो, चल। माँ! के माँ, खड़ी हो, खड़ी हो। माँ, ऐसा भी। पहले नु बता, कित लेके जाओगा? आजा, काम। बता तो दे। काम सै, चल। छोड़ मेरा हाथ, क्यों हाथ क्यों पकड़ रहा है मेरा? भाई। इनको आगे तो चल। यो क्यों हाथ पकड़ रहा है? इसने कह दे मेरा हाथ छोड़ देगा। छोड़ रखा हाथ। तो हाथ छोड़, पहले माँ ने तो बता दे कित जावे है। माँ तै कर दिया उनको। बताओ। माँ बुलावे, चल। तो के है यो? बताओ, मेरे माँ ने बताई है। भीतर आ ले। धक्के क्यों मारन लग रहे नू? बैठ, तेरा काम किसी मत काट दूंगा। फिर चला जाएगी तेरे, ठीक सै? कित चला जाएगी, तू जाओगा? अरे तो उड़े माँ धोरै चलांगे। माँ तो आड़े थी। कित थी माँ? तू मंदिर में गई, मेरे तै बता के गई थी। मंदिर में कोनी जा रही, चुप हो जा। गंगा जी नहाण जा रही है। मसा ए घर तै आया है। देख ले, छोरा घर नै छोड़ के गए थे, घर नै पाया है। दारू पी वैसा सुधर गया होगा, हैं? अमित? बाबू। अरे रोण क्यों लाग रहा है, क्या हो गया? आ गया, मैं जी कोन लाग रहा होगा। किसने क्या कह दी? तमन्ना है? ए तमन्ना। कोनी बाबू, तमन्ना। कड़े गई तमन्ना? कोनी तमन्ना? मैं कहूँ था ना, पां ठा होगी बाबू, पां ठा होगी वा। पां ठा होगी? के कहण लाग रहा है? बाबू सही कहण लाग रहा, बेरा नी कित चली गई, मन्ने तो दिखदी ए कोनी, भाज गई। भाज गई? मैं कहूँ था, रांड बगाड़ेगी छोरी ने। मैं भी कह रहा बाबू, पर छोरा के पाछे लागी रही, वो छोरी की सुध नहीं ली इसने। अमित, के कहण लाग रहा बेटा? माँ, ठीक कहण लाग रहा हूँ मैं। करवा दी होगी बेइज्जती, मान की होगी। सुण, मेरे ना जचदी, तमन्ना ऐसा काम कर सके। बेटा, तू मजाक क्यों कर रहा है? तो माँ, घरां पड़्या देख ले, किते भी कोनी। तमन्ना है। छोरा न्यू रोवै क्यां खातर था, न्यू बता, झूठा आंख्यां में पाणी आ जाएगा तेरे, हैं? भीतर में दुख सै इसके। तो किमे तो जिद रोवै है यो। मन्ने तो बेरा कोनी माँ, कद मत गई, कद मत ना। क्यों कह रहा, क्यों रोवै है? अरे, तमने भी ना बेरा। कम तै कम न्यू तो देख ले बाळक नै के हो रह्या है, यो छोरा किमे सोच जांदा तो। हमनै तो सारी बातां का बेरा सै। तो सारी बातां का बेरा ही, स्वाद लेण आगे। Our new तो देखियो, अरे म्हारे गैल इसी बीत गई, कम तै कम छोरे नै संभाल ल्यां, ताऊ धोरै फोन कर द्यां। हाँ। स्वाद लेण खातर आए हैं अभी। अरे संभाल लेंगे। उरै नै आ तू। हाँ तो। के हो गया? भाजगी तमन्ना? चंद्रपाल है, हैं? बावळा हो रह्या है के? जा एक मिनट। आज नहीं डटूंगा मैं। समझ गया? फिर मारे क्यों छोरे कै? मारण दे उसनै। रै भाज के कोनी गई, इसनै बेरा के करया है? छोरी बेच दी। चंद्रपाल, हाँ, तन्नै भी कह दी, मेरे छोरे ब्लेम ना लावै। एक काम करे। देख ले, देख ले बाबू, देख ले, कुकर। कोनी बतावै, बता सच्ची। सारांश तू क्या सारी देखी थी, वो छोरे नै बताई सारी बात मारता है। तू सोचै है कि उड़ै जा रहे हरिद्वार और किसी नै बेरा कोनी पाटेगा। कुछ भी ना कहूँ बेटा, एक बार सच्ची बता दे मैं। एक आदमी आया था रत्ती देके ना, अर बुआ नै ले गया वो। अरे। यो तो न्यू सोचै था अक सारांश तो बाळक है, के बतावैगा किसे नै, पर उसनै सारी बात बता दी म्हारै। आज मैं पूछूंगा इससे, बोल, बता, बता दे सच्ची ना, आज घेटी काटूंगा तेरी। बाबू, इनका बांधता ना इसका, बाकी मैं बन्या। ना। बोले। ताऊ। देवर। ना, कोनी रुकूं, भाभी। एक बार मेरा है छोरी का स्वाद। अमित है। एक बार मेरी बात। के कहण लाग रह्या तेरा काका, बताइए। हाँ, तू पूछ। बता, के कह तेरा काका? बोल दे। मैं पुलिस भी बुलाऊंगा। हैं? सही तेरे हाड छितवाऊंगा। सही कहा है। हैं? अरे कुत्ते। अरे। हम गंगा जी नुहाण खिंदा दी तन्नै। अर छोरी गलत है, यो काम करया। आज हैं? इस काम खातर, हैं? आज कोनी, यो काम करणा था के तन्नै, हैं? आज मैं नी कूं, बेशक जान तै मार दे सुसरे नै। ना सेठ। ठीक? अर तू ना मारेगा तो मैं मारूंगा। मैं हाथ ना लाऊं, क्योंकि यो छोरा तेरा है, मेरा कौन था? किस तै दी छोरी? इसने। बाबू, मन्नै कोनी बेरा। तन्नै बेरा कोनी, तन्नै रपिये गिण लिए जिद भी किस तरह बेरा लाग गया रै? हैं? तो हम लेवांगे। अरे बूझ लेंगे। अरे टोह कोन्या, यो बतावैगा दीपक। चंद्रपाल मार, मार सुसरे कै। तन्नै भी जेळ होगी। के तो सीधी बता दे आराम तै। तेरे कारण है ना, मन्नै अपणे भाई गैल भी गोलाई कर ली। अरे तेरा भरोसा करया, उसका भरोसा नहीं करया। अरे उस दिन कहा था ना, उस दिन आँख खोल लेंदा ना, सही हो जांदा, आज मेरी बेटी नहीं बिकदी। हैं? अर तेरी माँ, बात गलत तेरी मेर लिया करदा। मैं बता दूंगा भाई कौन है। नाम कोनी बोलता इब तई। कौन सा? अमन था बाबू, अमन नाम का था। मेरा दोस्त है बाबू, मैं ले चालूंगा तमने उस धोरै। और कै रुपये लिए हैं? रुपये कितने हैं? 2 लाख रुपये लिए। अच्छा। 2 लाख रुपये। चल। 2 लाख भी काढ लिया, और फिर को करा, चल। आगे ना ले। आजा। चल, आज जो होगा वो देखूंगा। बेबे, माड़ा मन ना करे, गए हैं ना वे लेण, तमन्ना ठीक ठाक पाओगी और उसने ठीक ठाक नै उल्टी ल्याओगे। बेबे, मन्नै कदे दूसरा ना समझ्या यो छोरा, अर मैं कदे न्यू कहंदी ना, इस पै हिसाब मांग ले, यो पीसे बर्बाद करे, यो नशा करे। जब तेरा जेठ मन्नै ही छो में आया करदा, अक तू तेरी छोरी की मेर लेवै, मन्नै कदे तेर मेर ना करी, मन्नै के फायदा काढ्या आड़ै आके? जे मन्नै न्यू बेरा मेरी बेटी की जिंदगी बर्बाद होवेगी तो ओड़ै ही रह जाऊँ। मैं, मन्नै के बेरा इसे इसे भी भाई होवैं हैं जो अपणी सगी बाहण नै भी बेच दे। गलती तो जेठ की ए है। जब यो बचपन में छोटी छोटी गलती करया करता, जब लठ ठा लेर ना, तो यो आज को ओड कांड ना करेर। इस मन नै सदा तेरे में राखी, पर मन्नै ना राखी कदे भी। आज एक माँ की ममता कै ठोकर मारी छोरे नै। बस। कोई दूसरी माँ अपणा बाळक ना अपणाओगी किसे नै दूसरी माँ कने। रोवे ना, देख, तू बीमार होगी तो वा के देखेगी छोरी आके, अक माँ खाट में गलगी। इब ठीक ठाक लेके आओगे उसने। के बेरा मेरी बेटी किस हाल में होगी। भगवान तै दुआ कर, अक वा ठीक हो। तू को